नमस्कार श्रोतो, अस बकवास वाणी दे पलौड़ा केंद्र थमां 104.3 मेगाहर्ट्ज थमां बोला दे आं। रातीं दे 10 बजियै 9:45 मिंट होए न ते हून डोगरी खबरां विस्तार कन्नै। अज्ज जम्मू शैह्‌रा च मते सारे लोकें बत्ती बंद होने कारण ठंडे पानी कन्नै न्हाइयै मकर संक्रांति ध्याड़े दी शुरुआत कीती, जेह्दी बजह कन्नै उ'नेंगी ठंड लग्गी गेई ते मते सारे लोकें दी नक्क बगने दी शकैत सामनै आई। जेह्दे चलदे उ'नें बिजली मैह्कमे बाह्‌र गाना बी गाया, "बगी बगी जाए, बगी बगी जाए, ठंडू च नक्क मेरा बगी बगी जाए।" ते उ'नें बिजली मैह्कमे दे खिलाफ एफआईआर बी दर्ज कराई। आखेआ जे बत्ती बंद होने कारण उ'नेंगी ठंडे पानी कन्नै न्हाना पेआ ते जेह्दी बजह कन्नै उं'दा नक्क बगन लगी पेआ। उद्धर दूए पासै जे कठुए दे लोकें दी गल्ल कीती जा ते कठुए दे लोकें सरकार दी एह् लाह्मा दित्ता, आखेआ जे पानी दी कमी होने कारण उ'नेंगी बगैर न्हाते गै मकर संक्रांति दा ध्याड़ा मनाना पेआ ते जेह्दे चलदे उ'नें गैह्‌रा रोष प्रकट कीता। उद्धर उधमपुरा दे रामनगर ग्रां च मांहें दी खिचड़ी च मांह् कच्चे रेही गे ते जिसी खाने कारण उं'दे सामने आह्ले ढाई दंद भज्जी गे ते जेह्दे चलदे रामनगर दे बंदे सुंदरबनी दे थाने च रिपोर्ट दर्ज कराई। आखेआ जे एह् जनानी दी सोची समझी चाल ही जेह्दी बजह कन्नै उं'दे दंद भज्जी गे। उद्धर दूए पासै रामनगर दी जनानी अपनी सफाई दिंदे होई एह् आखेआ जे उं'दा कोई कसूर निं ऐ, सारा कसूर बत्ती मैह्कमे दा ऐ, क्योंकि कुकरै दी इक सीटी लगदे गै बत्ती बंद होई गेई, जेह्दी बजह कन्नै मांह् कच्चे रेही गे। दौनें पक्षें दी गल्ल सुनदे होई उधमपुर दे सरपंच ने बिजली मैह्कमे अग्गें एह् मंग रक्खी जे बंदे गी सुन्ने दे दंद लोआइयै दित्ते जान। जि'यां गै सरकार ने सुन्ने दे दंद लोआने दी मंजूरी दित्ती, इ'यां गै बुड्ढें अपनी बुड्ढियें पर इल्जाम लांदे होई आखेआ जे उं'दे बी दंद अज्ज खिचड़ी खाने कारण भज्जी गे न। सरकार गी जि'यां गै एह् गल्ल पता लग्गी ते उ'नें एह् नोटिस जारी कीता, आखेआ जे पराने दंद दस्सने पर गै नमें दंद दित्ते जाङन। ते श्रोतो, एह् डोगरी दा बुलेटिन इत्थै गै समाप्त होआ। मिगी कुलदीप देओ इजाजत। नमस्कार। ते एह् तुसें पैह्लें सनाई ओड़ां, एह् सारियां खबरां जेह्ड़ियां ऐ, इं'दा कोई बी कनैक्शन नेईं ऐ। एह् पूरियां इक तरह झूठियां खबरां न, 100% झूठियां न। ते ऐसियां गै डोगरी खबरां सुनने लेई साढ़ा यूट्यूब चैनल डुग्गर दा बेटा कुलदीप सब्सक्राइब करो ते बैल आइकन जरूर प्रैस करी लैओ। जै डुग्गर, जै मां डोगरी ते मकर संक्रांति दियां मतियां मतियां मबारखां। मम्मी, ए मम्मी, मम्मिये।